अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो आमी। यादवा कोडलत कलबा यादवा कोडलत कलबा लागता कि पहिले के दुहल बिया रे जमादा के छुअल बिया रे तो यादव जी के दुहल बिया रे तो नोनिया के छुअल बिया रे तो हजामा के छुअल बिया रे तो पूरा के छुअल बिया रे यादवा गरलट गलबा यादवा गरलट गलबा लागता कि पहिले के दुहल बिया रे तो पारे जी के दुहल बिया रे तो तेलिया के छुअल बिया रे तो दूसरा के छुअल बिया रे तो नोनिया के छुअल बिया रे तो बिना बा के छुअल बिया रे मोटा मानी बाहे कह बिया ही महल बड़ी बेहतर आइयो दादा भइल बा सभे दीवाना घूमे चले रोज थिएटर ए हो कमर कमानी बाहे कर बिया ही महल बड़ी बेहतर भइल बा सभे दीवाना घूमे चले रोज थिएटर कोहे लोग दूध के ही धुअल बिया रे ओ नहेरिया के छुअल बिया रे तो सोना के छुअल बिया रे तो लोनिया के छुअल बिया रे तो दूसरा के छुअल बिया रे तो हाथमा के छुअल बिया रे तो लोहा के छुअल बिया रे राजेशी कहेला बाबी हिमालय माता बाबू अदित्या सुराजावा के दिल बिया हिक भर महाजा आदिन राजेशी कहेला बाबी हिमालय माता बाबू अदित्या सुराजावा के दिल बिया हिक भर महाजा डीजे के राजा के प्यार में डूबल बिया रे तो धोबिया के छुअल बिया रे तो पूरा के छुअल बिया रे तो मुसहर के छुअल बिया रे तो हजामा के छुअल बिया रे तो पहिरा के दुहल बिया रे तो चमड़ा के छुअल बिया रे। माँ अम्बे रिकॉर्डिंग स्टूडियो